गुड़ गुड़ राब राब लून लून काला काला दूसरा सफेद सफेद भी वो मशीनों के जनाब मकई जी मक्की समैत गुड्डियां भी सुट्टी जाते हैं उत्थों जनाब बनया जाता है वो जनाब खली होंगी अपनी मशीन हाँ जी उन्हें जनाब खड्डा मार के दबाया जाता है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बिजनेस स्टार सोशल मेकदा फिर आप सब भाइयों बुजुर्गों को अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज मैं आपकी खिदमत में सैलज लेकर आया हूँ। सैलज के बारे में इंफॉर्मेशन देने लगा हूँ। ये सैलज आप देख रहे हैं, उससे पहले अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें। आइए इस भाई के पास चलते हैं, उनसे सैलज की इंफॉर्मेशन लेकर। सब तो पहले आपका नाम दसो। हाँ खादम भाई तुम ये दसो ये केड़ी जगह है? ये जगह है बूट सिंह पिंड। अच्छा नाल हुंदे जनाब फार्म बनया हुआ है। फार्म बनया तहसील चूनिया जी जिला कसूर। जिला कसूर है। हाँ जी। अच्छा ये मैं थोड़े को थोड़ा चीज़ां जानना चाहना ए सैलज दे बारे। हाँ जी। इस सैलज तुसी ये पा रहे जे? हाँ जी। ते एक किस चीज़ तैयार होंदा है? सब तो पहले थानू ये दसना है। ये जी मक्की तो तैयार होंदा है जी सर। उस तो बाद ये दवाइयां पैंदियां ने। दवाइयां केड़ियां पैंदियां? गुड़ गुड़ राब राब लून लून काला काला दूसरा सफेद सफेद भी मिक्स करके जी उस तो बाद जनाब हाँ जी मशीनां होंदियां ने। हाँ जी बंदे इकट्ठे करिए 10 हो जान 15 हो जान 2 हो जान 4 हो जान वो मशीनों के जनाब मकई जी मक्की समैत गुड्डियां भी सुट्टी जाते हैं उत्थों जनाब बनया जाता है वो जनाब खली होंगी अपनी मशीन। हाँ जी उन्हें जनाब खड्डा मार के दबाया जाता है उत्तर ट्रैक्टर नाल लटाड़ होंगी है। ट्रैक्टर नाल जी? ट्रैक्टर नाल जी। ये तकरीबन किन्ने मरलियां च जेड़ा थोड़ा सैलज बनाया हुआ तुसां? ये जी है 12 मरलियां 12 मरलियां च। हाँ जी। ते किन्ने एकड़ दा सैलज तैयार तुहां कीता? ये टन्ना दा हिसाब है। अच्छा टन्ना दा नहीं है जी मिसाल तो बिल्कुल किन्ने टन टोटल है? ये जी कुल टन है टन जी टन 12 टन है। हाँ जी 12 टन। ते माशाल्लाह जी तुसीं एक किस मकदार दे नाल तुसीं खुआ रहे जे बच्चों नूं? ये जी खुआ रहे हैं ये इन्हां दा गोश्त बढ़ेगा। हाँ जी उदों बाद जनाब ना वंडा उत्ते पावांगे हाँ जी ਉਹਦੇ ਨਾਲ गोश्त ਵਧੇਗਾ। हाँ जी ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਆਲੂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਰਹੇ ਆ हाँ जी ਉਹ ਹਜਮੇਦਾਰ ਹੈ ਉਹ ਥੋੜੀ ਦੇਰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਅਰਸ਼ੋ ਕੋਟੀਆਂ ਕਰਨ ਦੇ ਮਿਕਦਾਰ ਸਾਲ ਨਾਲ ਦੱਸੋ ਵੀ ਕਿੰਨੀ ਕੁ ਮਿਕਦਾਰ ਕਿੰਨੀ ਇੱਕ ਬੱਚੇ ਨੂੰ? ਇਹ ਜੀ ਅਸੀਂ ਪਾਣੇ ਜੀ ਜਨਾਬ ਲਈ 10 ਕਿਲੋ ਇੱਕ ਬੱਚੇ ਨੂੰ। 10 ਕਿਲੋ ਇੱਕ ਬੱਚੇ ਨੂੰ? हाँ जी 10 किलो ਇੱਕ ਦਿਨ ਦਾ ਇੱਕ 10 ਕਿਲੋ? हाँ जी एक दिन का 10 किलो। किस टाइम पाने जी तुसी? ये जी यही ऐसे टाइम है इस टाइम पक्का पाने जी कि इस अलावा टाइम बदल नहीं जी सकते कि नहीं? बदल सकता है वो थोड़ी मौजे शाम ਨੂੰ ਪਾ ਸਕਦੇ ਜੇ इसलिए पा सकते जी ਤੇ ਪਾਉਣਾ इसलिए सुबह आलू पाने ने। आलू किन्ने पा रहे हैं? आलू जनाब ਅਸੀਂ ਪਾ ਰਹੇ ਆ 10 ਮਣ। ते ਇਹ खर्चा ਤੁਹਾਨੂੰ ਸੈਲਜ ਕਿੰਨੇ ਚ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਪੈ ਰਿਹਾ ਇਹ ਵਾਲਾ ਸੈਲਜ? ਸੈਲਜ 10 ਕਿਲੋ ਸੈਲਜ ਕਿੰਨੇ ਦਾ ਪੈ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਦਿਨ ਦਾ? ਇੱਕ ਦਿਨ ਦਾ ਇਹ ਪੈ ਰਿਹਾ ਸਾਨੂੰ ਜਨਾਬ ਕੋਈ ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਵਿੱਚ ਤਾਂ ਕੋਈ 8-900 ਚ सारे बच्चों का? ਸਾਰੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ? हाँ जी। ਤੇ ਇੱਕ ਬੱਚੇ ਦਾ ਕਿੰਨੇ ਦਾ ਪਏਗਾ ਫਿਰ ਤਕਰੀਬਨ? ये तकरीबन 60 बच्चे ने अपने कोल माशाल्लाह। हाँ जी 60 बच्चे ने जी। 60 बच्चों ने माशाल्लाह फिर तकसीमन 900 बच्चे डिवाइड कर लेने दे डिवाइड कर लेंगे जो भी हिसाब किताब है। हाँ जी। ते इनदे टोटल कितना खर्चा आ जाता है सैलज का तैयार करन? ये ਤੁਹਾਡਾ खुद ਦਾ ਤਿਆਰ ਕੀਤਾ ਵਾ ਜਾਂ ਫਿਰ जाब तैयार किया जी? मकई तुसा खुद खरीदी सी? मकई खुद खरीदी इत्थे ट्राले आके लेंदे रहने। अच्छा उस तरीके सस्ता पैंदा है या बाजारी सस्ता पैंदा है? इस तरह सस्ता पैंदा इस तरीके सस्ता पै जाता है? हाँ जी इस तरह सस्ता पैंदा बाजारी जेड़ा लाएगा वो महंगा पाएगा। तो महंगा पैदा वो तकरीबन किन्ने दा पाया जाएगा थोड़े अंदाजे मुताबिक? मकई से खरीदी टन्ना के हिसाब से। टन्ना के हिसाब से बिल्कुल ये टन्ना साथ मकई खरीदी। अच्छा हाँ जी लोगे बनाया लोगे ना जी जी वो तुम कम से कम एक मन लोगे ना जी तो तुम 1000 रुपये कर पाएगा। एक मन 1000 रुपये का? 1000 अच्छा खुद तैयार करके सस्ता पे वो सस्ता पैंदा है। पॉइंट की बात है दोस्तों। हाँ जी। अच्छा वो तो गल ठीक है जी। सैलज दे की फायदे ने बच्चों वास्ते? इन्हां दे बहुत फायदे ने। किंज मेरे दोस्तों मेरे भाइयों नूं वजाहत नाल दसो हां भाईजान। ये जी फायदा ये है भी ये डंगर खाएगा। हाँ जी फुलेगा पानी पीवेगा। हाँ जी गोश्त जेड़ा वजन जरूर बढ़ेगा। ਤੁਹਾਡਾ ਇਸ ਕਾਰੋਬਾਰ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਕੁ ਤਜਰਬਾ ਹੈਗਾ? ਸਾਡਾ ਇਹ ਤਜਰਬਾ ਇਸ ਕਾਰੋਬਾਰ 'ਚ ਹੈਗਾ ਕੋਈ 15-16 ਸਾਲ ਹੋ ਚੱਲੇ ਨੇ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ 15-16 ਸਾਲ ਦਾ। ਹਾਂਜੀ ਬੜਾ ਜ਼ਬਰਦਸਤ ਤਜਰਬਾ ਅਸੀਂ ਪਹਿਲੇ ਹੁਣ ਇੱਥੇ ਆਏ ਆ। ਹਾਂਜੀ ਪਹਿਲੇ ਬੀਬੀ ਆਸ਼ਾ ਦਾ ਫਾਰਮ ਹੈਗਾ। ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੈਗਾ ਚੂਣੀਆਂ ਕੋਲ ਜੀ। ਚੂਣੀਆਂ ਦੇ ਕੋਲ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਉੱਥੇ ਹੈਗਾ। ਉੱਥੇ ਜੀ ਮੈਂ 10 ਸਾਲ 12 ਸਾਲ ਕੰਮ ਕੀਤਾ ਹੈ। 10 ਤੋਂ 12 ਸਾਲ? ਹਾਂਜੀ ਉੱਥੇ ਮੈਂ ਕੰਮ ਕੀਤਾ ਹੈ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਕਿਰਾਇਆ ਕੀਤਾ ਨਹੀਂ
ਇੱਥੇ ਫਿਰ ਕਿਉਂ ਤੁਸੀਂ ਆਏ? ਇੱਥੇ ਜੀ ਨਾ ਉਹ ਕੋਈ ਮਜਬੂਰੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਹਾਂਜੀ ਹਰ ਤਰਫ ਦੀ ਕੋਈ ਮਜਬੂਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਤੇ ਤਾਂ ਵਾਸਤੇ ਭਰਾ ਸਨ, ਦੋਸਤ ਸਨ, ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ। ਇਹਨਾਂ ਮਜਬੂਰ ਕੀਤਾ ਤੇ ਮੈਂ ਤਾਂ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਆ ਗਿਆ। ਤੇ ਇੱਥੇ ਫਿਰ ਬਜ਼ਾਤੇ ਖੁਦ ਕਰ ਰਹੇ ਜੀ ਨਾਲ? ਹਾਂਜੀ, ਆਪ ਨਾਲ ਕੰਮ ਖੁਦ ਕਰ ਰਹੇ, ਰਾਤ ਪਾਰਾ ਵੀ ਦੇ ਰਹੇ हैं, ਨਾਲ ਕੰਮ ਵੀ ਕਰ ਰਹੇ हैं। ਇਹ ਤਨਖਾਹ ਵੱਖਰੀ ਹੈ? ਨਹੀਂ ਜੀ, ਇੱਕ ਤਨਖਾਹ 'ਚ? ਤਨਖਾਹ ਤੇ ਸੋਣਾ ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁੰਦਾ ਫਿਰ? ਸਿਰਫ 1000 ਨਾਲ 1 ਘੰਟਾ ਸੌਣਾ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਥੋੜੀ ਤਬੀਅਤ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਹਾਂਜੀ, ਮੈਨੂੰ ਹੋ ਗਿਆ ਇੱਥੇ ਆ ਦੂਸਰਾ ਮਹੀਨਾ ਚੜਿਆ ਵਾ, ਦੂਸਰਾ 12 ਤਰੀਕ ਨੂੰ ਮੈਨੂੰ 2 ਮਹੀਨੇ ਮੇਰੇ ਪੂਰੇ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਕਾਰੋਬਾਰ ਤੁਸੀਂ ਇਹ ਕਾਰੋਬਾਰ ਨੂੰ ਕਿਸ ਨਜ਼ਰ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਜੇ? ਅਸੀਂ ਜੀ ਆਪਦੀ ਅੱਛੀ ਨਜ਼ਰ ਨਾਲ ਵੇਖ ਰਹੇ ਆ, ਮਾਲਕਾਂ ਦੇ ਜ਼ਿਹਨ ਵਿੱਚ ਇਹ ਨਾ ਆਵੇ ਵੀ ਇਹ ਬਗਾਨਾ ਹੈ ਹਾਂਜੀ ਤੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਸਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ। ਅੱਛਾ मतलब खुश जे कारोबार तो पसंद है बड़ा। ਪਸੰਦ ਹੈ ਬੜਾ। ਮਾਲਕਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਗੱਲ ਇਹ ਕੀਤੀ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਛੁੱਟੀ ਦਿਓ, ਨਾ ਤੈਨੂੰ ਛੁੱਟੀ ਨਹੀਂ ਦੇਣੀ। यानी मालिक भी ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਰਾਜ਼ੀ ਨੇ? ਰਾਜ਼ੀ ਨੇ, ਮਾਲਕ ਸਾਨੂੰ ਛੁੱਟੀ ਮਜ਼ਦੂਰ ਰਾਜ਼ੀ, ਮਾਲਕ ਰਾਜ਼ੀ। ਕੀ ਤਨਖਾਹ ਦੇ ਰਹੇ ਨੇ ਮਾਲਾ? ਇਹ ਜੀ ਮੈਨੂੰ ਦੇ ਰਹੇ ਨੇ ਜਨਾਬ 10,000 ਰੁਪਇਆ। ਅੱਛਾ, ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਮਾਲਕਾਂ ਦਾ ਹੈ, ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਹਰ ਚੀਜ਼ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਉਹਨਾਂ ਦੀ ਜੋ ਖਾਣਾ ਪੀਣਾ, ਦੁੱਧ ਮੱਝ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਲੈ ਕੇ ਦਿੱਤੀ ਵੀ ਹੈ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਦੁੱਧ ਪੀਵੋ ਜੀ, ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰੋ, ਚਾਹ ਪੀਵੋ ਜੀ, 24 ਘੰਟੇ ਚਾਹ ਪੀਵੋ, ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰੋ। ਤੇ ਉਂਝ ਵੀ ਸੌਦਾ ਵਗੈਰਾ ਹਰ ਸ਼ੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਹੈ? ਉਹਨਾਂ ਦਾ ਜੀ। ਬਾਕੀ ਇਹ ਹੈਗਾ ਹਾਂਜੀ, ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਵੀ ਤੇਰੀ ਨੂੰ ਖੁਸ਼ ਤੇ ਕਰਨਾ, ਤਨਖਾਹ ਵਧਾਉਣੀ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਹਾਂ ਤੇ ਸੈਲਜ ਦੇ ਬਾਰੇ ਫਿਰ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਪੁੱਛਾਂਗਾ ਐਂਡ ਦੇ। ਤੋ 15 ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਹਾਂਜੀ ਸੈਲਜ ਤੁਸੀਂ ਪਾਉਂਦੇ ਰਹੇ ਸੱਚ? ਹਾਂਜੀ। ਤੇ ਕੀ ਰਿਜ਼ਲਟ ਮਿਲਿਆ ਹੈ? ਰਿਜ਼ਲਟ ਇਹ ਮਿਲਿਆ ਜਨਾਬ, ਮੱਝੀ ਜਿਹੜੀ ਹਨ ਨਾ, ਜਿਹੜੀ ਕਿਲੋ ਦੁੱਧ ਦਿੰਦੀ ਸੀ ਨਾ, ਹਾਂਜੀ, ਉਹ 5 ਕਿਲੋ ਦੇਣ ਲੱਗ ਪਈ ਸੀ। ਇਹ ਤਾਂ ਹੋ ਗਿਆ ਮੱਝਾਂ ਦੇ ਬਾਰੇ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਬੱਚਿਆਂ ਦੀ। ਬੱਚੇ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਸੈੱਟ ਨੇ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਜੀ ਖਾਵਣਗੇ ਨਾ, ਹਾਂਜੀ ਵਜਨ ਵਧਾਉਣਗੇ। ਹਾਂਜੀ ਫਿਰ ਜਨਾਬਲੇ ਆਟੇ ਜਿੱਥੇ ਮਰਜ਼ੀ ਨੂੰ ਤੋਲਿਆ ਜੇ, ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰਿਆ ਜੇ, ਜੀ, ਵਜਨ ਤੇ ਵਧਣਗੇ। ਵਜ਼ਨ ਵਧਣ ਦਾ ਹਾਂਜੀ, ਪੱਕੀ ਗੱਲ ਹੈ। ਪੱਕੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ। ਤੁਹਾਡੇ ਅੰਦਾਜ਼ੇ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕੱਲਾ ਸੈਲਜ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤਾ ਜਾਏ, ਨਹੀਂ ਜੀ, ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਹਿਸਾਬ ਲੱਗਾ। ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਤੁਸੀਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਦੇ ਅਸੀਂ ਸਰ? ਜੀ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਰਹੇ, ਥੱਲੇ ਤੂੜੀ ਪਾਣਾ ਹੈ, ਜੀ, ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਵੀ ਸਬਜ਼ੀ ਪਾ ਰਿਹਾ, ਜਿਹੜੇ ਸਬਜ਼ੀ ਖਾ ਜਾਣਦੇ ਹਾਂਜੀ ਤੂੜੀ ਰਹਿ ਜਾਏਗੀ, ਹਾਂਜੀ। ਉੱਤੇ ਅਸਾਂ ਬੰਡਾ ਪਾ ਦੇਣਾ। ਅੱਛਾ, ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਪਾਈ ਹੈ? ਪਾਈਏ ਹਾਂਜੀ, ਹੁਣ ਸਬਜ਼ੀ ਪੈਂਦਾ ਪਿਆ, ਹਾਂਜੀ, ਹੁਣ ਸਬਜ਼ੀ ਖਾ ਲੈਣ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਵੀ ਬੰਡਾ ਪਾਣਾ। ठीक हो गया जी। बहुत मेहरबानी सर, हाँ जी, तुसी अपना कीमती टाइम दिता सानू, कोई गल नहीं सर। थैंक यू वेरी मच। शुक्रिया ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ। अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगे तो लाइक करें, कमेंट्स करें। इसी तरह आपको अच्छी इन्फॉर्मेशन, अच्छी मालूमात अब तक पहुंचती रहेगी। तो इजाज़त दीजिए एजी अज़र खान को। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।